नाज़रीन आवाज़ न्यूज़ में भली कार आऊँ यहाँ बिशारत सुमरो आया संध्या सैयद अल्लाह से हेडलाइन से इमरान खान जी अना पाकिस्तान का वधीक न आहे। इमरान खान बग़ावत जो जवाब ॼाणाए परॾेही साज़िश जो सहारो वठी रहियो आहे। छा क़ौमी सलामती कमेटी पार्लियामेंट जे 197 मेंबरनि खे परॾेही साज़िश जो हिसो ऐं गद्दार करार ॾिनो? यकीनी तौर ते अहिड़ी मनसूबे जी जांच इंटेलिजेंस ऐं ॿियनि इदारनि खे करणु घुरिजे हा। छा DGISPR पारां इन बाबति वज़ाहत ॾींदो? KP चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जो ट्वीट। मुल्क की मौजूदा सूरत हाल से सुप्रीम कोर्ट पारा वरतल पाण मुराद नोटिस की बुधणी। चीफ जस्टिस उमरता बंदियाल की सरबराही में 5 रुकनी लार्जर बेंच पाण मुराद नोटिस की बुधणी कर रही है। फुल कोर्ट बेंच जोड़न बाय PPG दरख्वास्त रद्द। चीफ जस्टिस उमरता बंदियाल PPG वकील फारूक H नाइक के मुखातिब थींदे चयो आहे त छा तव्हां ॿुधाइण पसंदि कंदा त कहिड़नि आइनी सवालनि ते फुल कोर्ट की ज़रूरत आहे? जेकॾहिं तव्हांखे असां मां कंहिं ते एतमाद न आहे त उथी हलिया वञो। असां को मुनासिब हुक्मनामो जारी करे। गडियल अपोजिशन गुज़िरियल ॾींहं वारनि क़दमनि खे मुल्क में सिविलियन मार्शल लॉ करार ॾेई छॾियो। शहबाज़ शरीफ़ निगरान वज़ीर आज़म लाइ सलाह मशवरे खां इनकार कंदे चयो आहे त हू निगरान वज़ीर आज़म लाइ सलाह मशवरे जो हिसो न बणिजंदो। इमरान नियाज़ी मुल्क में सिविल मार्शल लॉ लागू कयो। सदर वज़ीर आज़म ऐं संदसि साथियुनि आइन जी भञकड़ी कई वई। अदालत चयो त आइन खां मथां को बि क़दम न खयो वञे, पर सदर ऐं वज़ीर आज़म आइन खां मथां क़दम खणी चुका हुआ। बिलावल भुट्टो ज़रदारी जो चवणु आहे त आला अदलिया खे दरख़्वास्त आहे त फुल कोर्ट बेंच जोड़ी इमरान खान जी मार्शल लॉ खे रोके वञे। जेकॾहिं असां क़ौमी असैम्बली में आइन लागू नथा करे सघूं त मुल्क में बि लागू नथा करे सघूं। असां सभु ख़ुशि आहियूं त इमरान खान जी हुकूमत ख़तमु थी वई। अख्तर मिंगल चवे थो बदकिस्मती सां आइन टोड़ींदड़नि ख़िलाफ़ु कार्रवाई न कई वई। इहो साबित कयो पियो वञे त आइन ताक़तवर माण्हुनि लाइ अलॻि ऐं कमज़ोर माण्हुनि लाइ अलॻि आहे। मौलाना असद जो चवणु आहे त अॼु बि इमरान खान इदारनि ते दबाव विझी रहियो आहे। सुप्रीम कोर्ट खां मुतालबो आहे त पार्लियामेंट खे उनजो हक़ु ॾिनो वञे। ख़ालिद मक़बूल सिद्दीक़ी चयो त इमरान खान सियासी शिकस्त क़बूलण बदिरां सियासी आपघात करे छॾियो। मुबैना धमकी वारे ख़त जी मामले जी जांच लाइ अदालती कमीशन क़ाइमु कई वञे। अमीर हैदर होती चयो त साज़िश ऐं धमकी खे अपोज़िशन जी बेइतमादी रिथ सां ॻंढण जी कोशिशि कई वई। ऑपोजिशन सुप्रीम कोर्ट से असरअंदाज थियण की कोशिश कर रही है। सुप्रीम कोर्ट बेंच से तनकीदी हमला थी रहा है। नून लीग ऐं DP कहिड़े मुंहं सां आइन जो नालो वठी रहियूं आहिनि। उन्हनि खे शर्म अचणु घुरिजे। स्पीकर जी रूलिंग के आइन सां बग़ावत चवंदड़ ही केरु थींदा आहिनि? स्पीकर जी रूलिंग के गैर आइनी नथो चई सघिजे ऐं न ई सुप्रीम कोर्ट ते दबाव विझी सघिजे थो। सुप्रीम कोर्ट ते असरअंदाज थियण जी कोशिश थी। असां रद्द अमल ईंदासीं। अॻूणे वफ़ाक़ी वज़ीर फवाद चौधरी जूं मीडिया सां ॻाल्हियूं। नून लीग अॻवान ख़्वाजा साद रफ़ीक चयो आहे त इमरान खान ऐं संदसि साथियुनि रियासती इदारनि सां रांदि खेॾी। असेंबलियूं टोड़ण वारो गैर आइनी फ़ैसिलो वापसि थियणु घुरिजे। हर ॻाल्हि जो फ़ैसिलो चूंडुनि खां अॻु थी वेंदो त केरु गद्दार ऐं केरु वफ़ादार आहे। असांजो मुतालबो आहे त सभ खां पहिरियां असेंबलियुनि खे बहाल कयो वञे। इमरान खान ऐं सदर आरिफ अलवी क़ौम जा ॾोहारी आहिनि। सदर डॉक्टर आरिफ अलवी निगरान हुकूमत कायम करण लाइ वज़ीर आज़म इमरान खान ऐं शहबाज़ शरीफ़ खे ख़त लिखी छॾियो। ख़त में चयो वियो आहे त निगरान वज़ीर आज़म लाइ कंहिं हिकु नाले ते इतफ़ाक़ न थियो त स्पीकर 8 मेंबरनि ते ॿधल हिकु कमेटी जोड़ींदो। कमेटी अॻूणी क़ौमी असैम्बली जे मेंबरनि ऐं सेनेट मेंबरनि ते ॿधल हूंदी। वज़ीर आज़म ऐं ऑपोज़िशन लीडर स्पीकर जे क़ाइमु कयल पार्लियामानी कमेटी खे ॿ नाला मोकिलींदा। आर्टिकल 234A1 तहत सदर वज़ीर आज़म ऐं ऑपोज़िशन लीडर जी गॾियल सलाह सां निगरान वज़ीर आज़म नामज़द कंदो। लाहौर की मकामी अदालत मनी लॉन्ड्रिंग वारे केस में शहबाज़ शरीफ़ ऐं हमज़ा शहबाज़ की ज़मानत ख़त्म करण वारी दरख़्वास्त रद्द करे छॾी। हमज़ा शरीफ़ समेत ॿिया जवाबदार अदालत में पेश। शहबाज़ शरीफ़ पेश न थियो ऐं उन तरफ़ां जमा करायल हाज़िरी खां छूट वारी दरख़्वास्त मंज़ूर। धुरियुनि जा दलील ॿुधण बाद अदालत शहबाज़ शरीफ़ की ज़मानत ख़त्म करण वारी दरख़्वास्त रद्द करे छॾी।
में आकिल थाणे जी मसू हब में पुरानी ज़मीनी तकरार सां ॾेथा बिरादरी जी बिंदुरियुनि में झेड़े दौरान औरत समेत 3 ॼणनि जे क़त्ल वारो मामिलो। मक़तूल जे वारसनि जो SSP चौक ते लाश रखी धरणो, जवाबदारनि जी गिरफ़्तारी ताईं लाश दफ़नाइण खां इनकार। शिकारपुर पुलिस जूं चक थाणे जे हद कचे वारे इलाइक़े में मुख़्तलिफ़ हंधनि ते कार्रवायूं। धाड़ियल मुनीर मिसराणी जे घर ॿाहिरां पुलिस पिकट क़ाइम। 3 ॾींहं अॻु धाड़ियलनि SHO अब्दुल गनी जियो खे शहीद करे छॾियो हो ऐं फायरिंग जी ॾेवट में धाड़ियल मुनीर मिसराणी जो पुटु ज़करिया ऐं शबीर मिसराणी ज़ख़्मी थिया हुआ। पुलिस ऐं ॾुआरनि जो हिक ॿिए मथां फायरिंग जो सिलसिलो जारी। इस्लामकोट भरिसां गुड़ सोनल मां हिकु शख़्स ॿियो कुहाड़ी लॻल लाश ठाहियो। पुलिस मूजिबि जवाबदार कारे इल्ज़ाम हेठि अधरोट अमूलक मेघवाड़ खे कुहाड़ियूं हणी क़त्ल कयो आहे।